मैं अरज करूं गुरु थाने, चरणां में राख लो म्हाने। अरज करूं गुरु थाने, चरणां में राखो म्हाने। हेलो चौड़े कहूं की छाने, म्हारी लाज शर्म सब है थाने। महात्मा दरियाव जी महाराज विया, मेड़ता ऊं आगे रैण नगरी है। रैण नगरी में संत हुआ दरियाव जी महाराज, जांरो जन्म हुओ जैतारण में। तो दरियाव जी महाराज आपरा गुरु महाराज ने केवे, गुरुजी, अरज करूं मैं थाने, चरणां में राखो म्हाने। बात चरणां री क्यों कही? चरणां री बात ई वास्ते कही कि सज्जनों, जो सुख चरणां में मिले वो दुनिया में कठे सुख नहीं है। आपां महापुरुषां रे प्रणाम करां तो ही चरणां में प्रणाम करां। महात्मा लिखण आळा तो आ ई लिख देता, अरज करूं मैं थाने, खांवा माथे राखो म्हाने। लिखण आळा तो कीं, भजन में तो कीं भी लिख सकता, लेकिन नहीं। अरज करूं मैं थाने, चरणां में राखो म्हाने। चरणां में चार धाम का सुख बताया है। काशी, मथुरा, केदारनाथ, रामेश्वरम, कहीं भी चले जाओ, बठे सुख नहीं है जितो संतां ने चरणां में सुख बतायो है। हेलो चौड़े कहूं के छाने, अर म्हारी लाज शर्म सब है। आपने भोळा होणे जो कि 5 बरां टाबर ने स्कूल में घालां, जणे मास्टर साहब ने कहां, मास्टर साहब, ओ टाबर आज बचे थारे भोळा होण में। अब इने मिनख बणाणो है, कि कलेक्टर बणाणो है, डॉक्टर बणाणो है, इंजीनियर बणाणो है, इने बैद बणाणो है, कांई बणाणो जको आपरे शरण में। एक पल को भरोसो नहीं है। वो तो लॉकडाउन ठीक है, सरकार लगायो, कांई ठा शरीर को ही लॉकडाउन लाग जाए, सुबह कोई ठा पड़े कांई? हां, कोई ठा नहीं, हाथ में चा रो कोप पड़्यो पड़्यो ज्यूं रहिजे। ए डीबो ढेंगड़ी बोल जे, ठा ई कोनी पड़े। हां। तो महात्मा केवे, अब खाली थारो काम आज हुणने रो है। हां। 2-4 घंटा जेड़ी जागण करां आपां, पूरी रात रो आपणो कोनी, वो टेंडर जको के कांकरी करण डमर, आपां नी करणो। जित्ती आपरी इच्छा वे जित्ता हुणां, वार थाने लाग जाए भाई, अबे कानड़ा कासा पागा बोर वेगा, उण टेम मने कह दीजो जको ओम जय जगदीश हरे, मुट्ठी मुट्ठी देऊं मकाणा, पछे जाजो थारे घरे। हां, हां। थाने घणा रोळियोड़ा कोनी राखां। हां। आपरे जित्ती हरदा वे जित्ती हो। हां। इतो ही खावणो जितो पचे, इतो ही पैरणो जितो धुपे। हां। इतो ही पसवाड़ो करणो जितो गूदड़ो वे, अतो ही आटो राखणो जित्ती रोटी वे। अर भजन भी इतना ही हुणना जितना शरीर में सूट करे। हां, घणा भजन हुणियोड़ा ही उल्टियां वे जे कांई मरे। आखातीज को टेम हो र रात री 10 बजे कोई पावणा हारे गया परा। पावणा गया परा हारे, पावणा गया बिण टेम 10-11 बजगी रात रा, बंदोळी हरू वेगी। बाबा बंदोळी हरू वी न वो धाकूटो तो बंदोळी में थाने ध्यान में वे केड़ो करने डीजे बाजे ने नाचण आळा, कूदण आळा, कई रिपिया वारे, कई फोटोग्राफी आळा, कई वीडियो कैसेटां बणावे, कई पछे वारनिया करे। पछे ब्याव रो तो माहौल एड़ो ही हो। हेर पावणा गया उठे, हेर पावणा ही भी वीडियो कैसेट चक्कर में 10-10 रुपया कईडियां बणाई लेगा जो ऊबो ऊबो फेंकणा हरू कर दिया। 12-1 बजी न कोई के तो हाळा री निजर पड़ी न के कोई काकियों रे निजर पड़ी, कियो रे, नीमेड़ा आळा पावणा कतरे रिपिया वारे, कणा का आया रे? कियो अने तो 1 घंटो वेगो तो यूं फेंके गांधी जी ने। कियो थाने कोई रोटी रो पूछ्यो, कांई खाणो वाणो जीमणो वेला पावणा, रोटी रो पूछो, रोटी रो। एक जणो जाय नी इशारो करियो कि हूं खाली फेंको ही फेंको, मईने कीं पेट में आधार करियो कि नी करियो? रोटी जीमी कि नी जीमी? पावणो के रोटी कठे जीमी है? मैं तो आयो ना, वीडियो कैसेट देखी जो मैं ही हरू वेगो। हां, डोका भेळा पंदूरा उडावण हरू कर दिया। जण बे काकियों रा जको कियो यूं करो पावणा, म्हे तो हैंग नाचण कूदण में बीजी हां। थे यूं करो, भट्टी रे कने कड़ा, एक में तो खाटो है ने एक में पूड़िया, हूं हाथां ही लेवो हूं। पावणो कड़ा रे कने बैठ गयो। अरे पावणा रे वो जीमणो बत्तो टेंशन हो, फोटोग्राफी आळो वीडियो में लारे जाओ। अबे पावणा उणे बा मरकरी लाइट लागोड़ी भट्टियां कने, पावणो टिक्यो जो थाळी तो भर ली खाटा हूं। हेर 20-25 नेक ली मईने पूड़ियां। हेर साहब, एक पूड़ी रा दो कवा करे, उतावळ इत्ती बा वीडियो कैसेट में लारे जाओ। एक पूड़ी रा दो कवा। हल्ड हल्ड नेकणा हरू करिया साहब, भाकर आळा भाटा। जिते बा नैनकी हाळी की बाड़ा में कोई भैंस को पाडियो खुल गयो जो पाडियो बांधण वाते धके वो, हां, जीजाजी री चरे बैठो, बैठो, बैठो। बी हाळी की निजर पड़ी, बी जीजाजी माथे, मन में विचार करियो, 99 रा काळ में जलमियोड़ो यूं कीकर हरू वियो खाटा में। जण बा आगे ऊबोड़ी इशारो करियो, ओहो। अरे भला मिनख, एक पूड़ी रा दो कवा करे थोड़ो। बा इशारो करियो, क्यों डीजे में हुणीजतो तो हो कोनी। बा इशारो करियो, थोड़ी थ्रेसर ने होळे खड़े, होळे खड़े। यूं कांई डरमी जोती है। एक पूड़ी रा दो कवा होळे, होळे, यूं, यूं, यूं। जण बी पावणा रे उल्टी कैसेट हमज में आयगी। पावणो तो कियो, म्हारी हाळी केवे, एक पूड़ी रा दो कवा मत कर, दो पूड़ी रो एक कवो कर, हटके जीमन और नाचने। अब के सीट बैठी, उल्टी चढ़गी, पावणो टिक्यो, दो पुड़ी री बणावे भेळी बीड़ी। वो भी खाटा में डुबोवे। हेर बैठो ताळवा ताई जावे अंगूठो। हेर आधो घंटो थ्रेसर बियो। आधो घंटो थ्रेसर बियो, पावणा रो पेट वेगो 1020 वाळा टायर में 40 पॉइंट हवा भरीड़ो वेजो। पेट करे बैठो खंडा भरी ट्रोली रो टायर करे जो ठपक, ठपक, ठपक। अबे साहब, घणो जीम्योड़ो वे जण कांई आवे? हैं? कांई आवे? अळूंज कोनी आवे, बूंज आवे, बूंज। हाँ। अब घणा जीम्योड़ा ने बूंज आवे, पावणो उठ कड़ाव रे कने ही। हाँ, घुड़नो ही हो बजे, मामलो तो ऊपर कुलाबा ठोक दिया हेठा, फेर ठोक दी चिटकली। बूंज आई जो बे बंदोली तो हगळा भूलगा, हगळा ही पावणा दी आयगा। कियो रे, कियो रे, कांई हुयो? कियो समूड़ी रो बोरियो खूंटी में जातो रही। कियो कांई हुयो? कियो पावणा तो ओटे। अबे मामलो एड़ो हुयो जो बे बंदोली डीजे पीजे तो हैंग कर दिया बंद ने वीडियो कैसेट वाळा ने कियो टेम मत घरे जा, म्हारे पावणो। हाँ। अब आई परा दो तीन जणा पेट माथे थापी ठोकी तो पेट तो टपक, टपक, टपक करे साहब। और हुकोड़ी चंग रो घेरो करे जो। मामलो गड़बड़ वियो। अब दो तीन जणा पावणा ने ऊंचाई ने कियो माचा रे माथे ले जाने कियो कोई डॉक्टर ने लाओ। अब डॉक्टर रात री 12 बजे कठूं लाओ, कोई गाम में बंगाली बैठो लाई बीने लाया, ला, चलो बंगाली जी, पावणा सीरियस। हाँ, बंगाली आई परो पेट में थापी ठोकी, कियो मामला सीरियस। कियो कांई करां? कियो आगे हम जिले कोनी, जेतां ले जाओ। कियो डॉक्टर साहब, जेतां ले जावां, पण मार्ग में चाउंडिया कनी खेड़ बेड़ वेगो तो? कीं कीं तो करो इरो इलाज। हाँ, डॉक्टर के इलाज करूं कांई, मैंने तो भींता ठोक ठोक भरियोड़ो है। सुई लागे नी, इंजेक्शन लागे नी, इरे गुलबोतल चाढूं तो चढ़े नी, इरे कैप्सूल मांयने जावे नी, कियो मैंने तो भींता ठोक ठोक। जण बे डॉक्टर साहब कियो, यूं करो, इने इनो घोळ ने पाओ, इनो। जो कीं घड़ी खांड के इनो पीणो खासा आराम वे, घणो जीम्योड़ो वे जका रे। अब गिलास में घोळ्यो इनो, अर पावणा ने कियो, पावणा, थोड़ी आंख्यां टिमकारो, थाने इनो पावां, इनो। अरे क्या पावणो बैठो भरियोड़ी बाल्टी में मेंढको टिमकार ज्यूं डोळा खोलिया, डोळा खोलिया। डोळा खोल परान कियो, हूँ। कियो हूँ कांई नी, ठाला पुला मार दे, हगळा ने पिए के नी इनो। पावणो के पेट में तो आंगळी जगह कोनी, एन कोई बारे चोपड़ण आळी वे तो लियो। बाकी मैंने तो ठोक ठोक ने पूड़ा घालियोड़ा है। हाँ। तो मेरे कहने को मतलब वो ज्ञान बड़ो झीणो है, म्हारे कने बारे चोपड़ण आळी दवाई कोनी, मैंने लेणो पड़ी। हाँ, ये बात, अबे बात आपां ने नी करणी, अबे आपां ने या पूड़ियां ने बीड़ियां नी बणाणी। अब आपां ने दो भजन जेड़ा भी सुणना, भगवान की भक्ति रा प्रेम हूँ सुणना है, क्योंकि महात्मा लोग समझावे, काशी जाओ चाहे मथुरा जाओ, तीर्थ जाओ हजार, यार जब तक घट में प्रेम नहीं, सब तीर्थ है बेकार। चाहे जागण में आया हो, यार चाहे बगीचे में जाओ, चाहे ईश्वर गिरी जी मुंडागे जार मूर्ति मुंडागे 24 घंटा बैठ जाओ, प्रेम नहीं है तो बाबूजी भी आपां ने देवण आळा। भगवान है प्रेम रा भूखा, भगवान ने कोई कीं नहीं चाहिए। इस वास्ते बड़ा प्रेम हूँ दो चार भजन जेड़ा आपने शक्ति मिली है, आप सुणो। तन मन धन सब, महात्मा केवे, माता पिता सुत भ्राता, सब मतलब रा नाता, गुरु तारण तिरण तुम दाता, ज्यांरा चार वेद जस गाता। भव सागर भरियो भारो, मने सूझे कोनी किनारो, दरियाव है अथांग जळ है। इरे मांय किनारो कोनी है साहब, दुनिया रे कोई हेड़ो नहीं है। संसार सागर है, इमें जका आया जका तिरने वात आया, डूबने कोई कोनी आयो। एड़ो कोई माँ बाप है कांई जो बेटा ने फेल होने वात स्कूल में घाले है? हर माँ बाप चाहे म्हारो बेटो मेरिट में, हर माँ बाप की ख्वाहिश वे के म्हारो बेटो मेरिट में आवे, डूबने वास्ते कोई स्कूल में कोनी घाले। तो ये सत्संग एक पाठशाला है। अठे आपां आया तो तिरने वात आया। जण लिखमीदास जी महाराज भी भजन में कह्यो, आदू आदू पंथ निवण पद मोटा, संत सती वाली क्रिया, अरे राम जी बिना निवण कुण। भजन हुणियो ना, बिना निवण कुण तिरिया। मैं एक बाड़मेर में भजन गायो, बिना निवण कुण तिरिया। अर के कोई बूढ़ो डोकरो बैठो वियो, मने के कांई गाओ? मैं कियो भजन। यूं कीकर गाओ? मैं कियो मैं गायो ज्यूं मैं गावां। बोले माली लिखमा जी गायो, हूँ ही गाऊं। बोले थाने लिखमा जी ठा ई कोनी, गावणो ही कोनी। मैं कियो थे बताओ कीकर गावे? बाबो कहे थे कहो बिना निवण कुण तिरिया। मैं कियो जरा थे बताओ कीकर तिरिया। बाबो कहे म्हारे बाड़मेर खवास में बाढ़ आई, लोग माचा में थी तिरिया। लागा अभी तो भीनमाली कांकड़ में डबिया। थे आचा। तो तिरने वास्ते तो घणा आया, पण तिरिया कम, डूबा। क्यों डूबा? कि बे जागण में तो आया, पण म्हारो ध्यान, शरीर अठे हो, लेकिन मन माळवे रे चित। अपनी बॉडी तो प्रेजेंट है, पण माइंड एबसेंट है। ई मन ने हमजाओ, आज ई मन जको बारे फिरे बीने कर्मां में टोळन लिया, मनड़ा, दो घड़ी भगवान का भजन कर ले, चाल स्कूल में जागण है। मन दोरो घणो हमजे साहब। शरीर में सब चंचल है ओ मन। ए बाबू बैठ जा, ओ काला कोट, हेलो, ओ मोंटू पिंटू टप्पू बैठ जा। अन बेटो कांई चीज है? हरी डोरी लाई के सीपड़ो लाई, सीपड़ो। क्योंकि हर आदमी रो मन अलग अलग दौड़ करिया करे। और मन अपणे शरीर में बैठो, आपरे मन में थोड़ो थोड़ो मांयने देखो। बोलो रामजी महाराज की। ईरे मांयने जाइन देखो, हर आदमी रो मन चावे मैं यूं कर लूं, अबकाले यूं कर लूं, जमानो वे जणे यूं कर लूं, क्योंकि करमां में रेवे जको मन में विचार करे, एक मकान जैतान में बणाऊं, हर आदमी चावे। करमावास आळा होचे एक मकान जैतान में बणाऊं तो केड़ोक रेवे, जैतान आळो मन में होचे एक मकान पाली में बणाऊं तो केड़ोक रेवे, पाली आळो मन में होचे एक मकान जयपुर में बणाऊं तो केड़ोक रेवे, जयपुर आळो मन में विचार करे एक मकान जोधपुर में बणाऊं तो केड़ोक रेवे, जोधपुर आळो मन में विचार करे एक मकान दिल्ली में बणाऊं तो केड़ोक रेवे, दिल्ली आळो मन में विचार करे एक मकान कलकत्ता में ठोकूं तो केड़ोक रेवे, कलकत्ता आळो मन में विचार करे एक मकान बम्बई में बणाऊं तो केड़ोक रेवे, अरे बम्बई आळो मन में विचार करे एक मकान अमेरिका में बणाऊं तो केड़ोक रेवे। अमेरिका आळो मन में होचे के एक मकान चांद माथे बणाई लूं तो केड़ोक रेवे। हेर चांद आळो मन में होचे के अब वेरा में बड़ जूं तो केड़ोक रेवे। ओ मन तो घणो हमजे साहब। हाँ, म्हारो मन हमजियो जण मैं डिगणो थारे कने आई गया, थारो मन हमजियो जण थे घर छोड़न आया कि नहीं आया? अब अठे यदि मन नहीं हमजे जण हमज लो तो धरती माथे मन ने हमजावणियो कोई, महापुरुष कितनी मोटी बाणी बोल दे, लेकिन मन ने हमजाणो बहुत जरूरी है। बाबूजी भजन गा सके, भजन अरथा सके, आपां ने मार्ग बता सके, पण बाबूजी दिल्ली तक अपणे हाथे नहीं हाल सके। आ कह सके दिल्ली जयपुर वेन जाईजे, बेवणो आपां ने पड़ी, तेल आपां ने गाड़ी में घलाणो पड़े। अब हगळी कह दां बाबूजी, एक आधी किस्ती थे ई भर दो न गाड़ी री, दिल्ली तो हूँ जाया। नहीं, मन हमजाओ।